और पतिव्रता रातारा ब्याही का मन्नै जिगर दुखाया रे, महसूल के बदले अंगूठी चीर ल्याया। महसूल के बदले कंठी चीर ल्याया। और पतिव्रता तारा ब्याही का मन्नै जिगर दुखाया रे, महसूल के बदले कंठी चीर ल्याया। महसूल के बदले कंठी चीर ल्याया। आगे चल दिया। अब सोच रहा है, तू कंठी चीर लेकर के चल दिया है, तू दोषी है, अपराधी है, लेकिन एक बात तो बता दे, अपना मालिक जब पूछेगा तू क्या लेकर आया है, तो कैसे वो जवाब दे पाएगा? ये कलेजा हिलने लगेगा, इस कलमा की आवाज, ये जीभ तुतलाने लगेगी, जवाब नहीं दे पाएगा। कुछ इस भाषा में बोल रहा। और मेरा मालिक बूझेगा रे किसकी हरिया, तू चीर अर कंठी ल्याया। और मैं कैसे कहूंगा ब्याही नै निर्वस्त्र करके आया। मैं कैसे कहूंगा ब्याही नै निर्वस्त्र करके आया। और ये सोचता सोचता अपने मालिक के पास चला गया और ये सोच रहा, परमात्मा मुझे वो ताकत दे, मेरा मालिक मुझसे पूछे, मैं सवालों का जवाब दे पाऊं। किस तरह से यहाँ के बोलेंगे, पूरी रागनी होगी। मालिक, कहिए हरिया। अपने नौकर हरिया का प्रणाम स्वीकार किया जाए। प्रणाम तो स्वीकार है हरिया, लेकिन ये आज का टैक्स क्या लेकर के आए हो? ये तो किसी की आधा चीर है और ये कंठी है। मालिक, मेरा एक निवेदन है और वो करबद्ध निवेदन है। मैंने कभी तुम्हारे सामने निवेदन नहीं किया है, लेकिन आज निवेदन है कि पहले तो मेरा प्रणाम आपने स्वीकार कर लिया क्या? मैं ऐसे स्वीकार नहीं करूंगा हरिया, पहले ये बताना होगा ये किसका चीर और मालिक, तुमने आज प्रणाम स्वीकार नहीं किया का तो तुम्हें ये महसूल भी स्वीकार करना होगा। यदि तुमने आज का महसूल स्वीकार नहीं किया तो ये धर्म के मर्यादा में डूबी हुई ये नौका, ये डूब जाएगी। लेकिन हरिया, ये तुम्हें लेकिन कहना शुरू कर दो। किसका चीर ले आया हरिया, बता मन्नै अन्यायी। और के बूझेगा काले रे, व्यथा ज्योति नहीं बताई। किसका चीर ले आया हरिया, बता मन्नै अन्यायी। और के बूझेगा काले रे, व्यथा जाती नहीं बताई। किसका चीर ले आया हरिया, बता मन्नै अन्यायी। ए मालिक, कहिए हरिया। ये चीर नहीं है, ये चीर नहीं है, ये इस अभागी की तकदीर है, चीर नहीं मालिक। लेकिन बताने का प्रयास करिए हरिया। ये मेरे जीवन के रिश्ते की अपमानजनक वस्तु है, ये मेरे खून के रिश्ते का मंजर है मेरे सामने, ये चीर नहीं मालिक। लेकिन बताने का प्रयास करिए हरिया, ये किसका चीर है? ये मेरे जिगर के टुकड़े, ये मेरे जिगर के टुकड़े की ममता का चीर है, साड़ी का हिस्सा है। मैं बूझना चाहता हूं। किसका मांग्या किसका मर गया? दान बता जो कल तक ना पाया। एक अभागन बड़ी कष्ट कमाई, किसका चीर ले आया हरिया, बता मने अन्यायी। भाई, सबक आंसू बहाने के नहीं सिखलाए जाते हैं, सबक आंसू बहाने के नहीं सिखलाए जाते हैं, और जब जिगर पर चोट पड़ती है तो आंसू आ ही जाते हैं। लेकिन मालिक, कहा है कि चांदनी रात में बरसात बुरी लगती है, और जब घर में हो लाश तो बारात बुरी लगती है। झूठे अफसानों से दिल नहीं भरता मालिक, जब दिल में हो दर्द तो हर बात बुरी लगती है। तेरी आंखें में आंसू आ रे, क्यों फीका पड़ गया चेहरा? सूरज छिप गया काले रे, मेरे कुल का हुआ अंधेरा। भैया किस निर्भाग की लाश देख के, किस निर्भाग की लाश देख के यो दुखी जिगर हुआ तेरा? मेरी तारा का जाया रोहित, मेरी तारा का जाया रोहित, निर्भाग पूत था वो मेरा। तारा का जाया रोहित, निर्भाग पूत था मेरा। तन्ने बेरा ना था के हरिया, तन्ने बेरा ना था के हरिया, ये तनक दया ना आई। मैं सब जानू, मैं सब जानू था, काले जब रोवे थी घाट पे ब्याही। ओ किसका चीर ले आया हरिया, बता मने अन्यायी। मालिक, नहीं हरिया। सहज सहज बूझो, सहज सहज बूझो। मैं पूछने का प्रयास और बूझो, करो शुरू। कह दीजिए और सुन लीजिए। अपनी ब्याही अपनी ब्याही का हरिया क्यों चीर लिया बेदर्दी? धर्म छोड़ के रे ब्याही ते कैसे कर लेता हमदर्दी? भैया भारी गलती करी तने, हाँ, भारी गलती करी तने, दया शर्म तार के धर दी। और तेरा हुक्म बजाया मने, तेरा हुक्म बजाया मने, इसमें के बेजा धर दी। तेरा हुक्म बजाया मने, इसमें के बेजा कर दी। लेकिन हरिया, मेरा कोई ऐसा आदेश नहीं था। तन्ने भर दी झोली पाप तै हरिया। मालिक। भर दी झोली पाप तै हरिया, वो दुखिया बीर सदाई। अरे बेबस हो गया मैं काले, मरघट की रीत निभाई। तू किसका चीर ले आया हरिया, बता मने अन्यायी। बूझो मालिक, बूझो। छाती पे, छाती पे सिला धरी तने, किस बजर का दिल करके। मन्ने शमशाना का, शमशाना का नेम निभाया, संकट में डर डर के। भैया मरे पूत की लाश देख के, मरे पूत की लाश देख रोया ना आह भर के। सत्य के कारण इस सृष्टि ते पैंडा छूटे।